जय सेवालाल, जय सेवालाल, जय सामत दादा। प्रिय समाज, गोर बंजारा भाई, भारतवासी, भारतेम रेवाळ समाजेर से गोर बंजारा भाईन एक संदेश, एक विनंती। आयवाळ सवार 5 ऑक्टोबर, सवार 5 ऑक्टोबरेन श्री क्षेत्र पोवरादेवी अत नंगारा लोकार्पण सोहळा वेरो छ। आणि इस नंगारा लोकार्पण सोहळान आपणे भारत देशेरो प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब ये नंगारा लोकार्पण सोहळान आरो छ। ओरे हातेती इसे लोकार्पण सोहळा वेरो छ। आणि ओरे सोबत से केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्रेर से मंत्रिमंडळ, आपणो मुख्यमंत्री महाराष्ट्रेरो एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि से मंत्रीगण आणि आपणे समाजेरो महान असो एक नेता, हृदय सम्राट सेरो यवतमाळ वाशिम जिल्हारो पालकमंत्री, जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब एरे नेतृत्व हेठ एक समाजेरो कर्ता, एक समाजेरो कर्ता असो संजय भाऊ की वारे वा, पण धन्यता देणु लागे संजय भाऊन। वारे वारे धन्य नेता मळो, वारे वारे धन्य नेता मळो, कृपा कीदो ऊपर आई वाळो। संजय भाऊ, संजय भाऊ गोपाळ समाजेरो एक हीरा। आणि वो सवार आयवाळे 5 तारीखेन आपणे सेन जमा वेर छ। आणि समाजेर एकजुटी, समाजेर एकता आपण जना वोरे मुंड्यांग दकाळ्या, मोदी साहेबे मुंड्यांग, जना वण वाटिय की बा धन्य छ भाई समाज, बंजारा समाज करताणी, बंजारा समाज, बंजारा विरासत करताणी एक भव्य दिव्य असो नंगारा पोवरागडेर माई हुयो। हयारो नंगारा असे तरेर वेगो नंगारा चालो पोवरा, चालो जावा रे वेगो सोहळा नंगारा भावनेरो, चालो जावा वेगो सोहळा नंगारा भावनेरो। क्षेत्र पोवरागडेम, क्षेत्र पोवरागडेम तारीख 5 ऑक्टोबरेम नंगारा लोकार्पण 2024 एन। असे तरेर प्रधानमंत्री भारतेरो नरेंद्र मोदी वु आरो, प्रधानमंत्री भारतेरो नरेंद्र मोदी वु आरो, केंद्रीय मंत्रिमंडळेरो उपस्थिति, मंत्री महाराष्ट्रेरो से उपस्थित रेवाळ छ। नेतृत्व संजय भाऊरो, कॅबिनेट पालकमंत्रीरो, भायारो अंश वोम भरो, भायारो अंश वोम भरो, नंगारा करन वेगो पुरो, चालो जावा गड पोवरा। असे तरेर समाजेर कथा वजी व्यथा, समाजेर कथा वजी व्यथा, प्रस्ताव मांडा आपणी गाथा, संजय भाऊ समाजेरो कर्ता, मांगणी मांगा आपणी भता। असे तरेर सपनो रामरावेरो गुरु प्रेमदासेरो, साक्षात सगुण रूपेरो नंगारा वेगो भायारो। ये नंगारारे माई से आपणी संस्कृति, आपणी रूढी परंपरा, आपणी बोली भाषा, समाजेरी साहित्य, ये से वात वो नंगारा बणजारा विरासतेरे माई आपणेन देखेन मळेवाळ छ। तो तम हमसे हम भी जा रे, तम भी आओ, समाजेर एकजुटी ताकद दकाळा आणि समाजेर प्रगती पथेन ले जावा। असे तरेर समाजेन एक संदेश देतो हुयो। आयवाळ सवार 5 तारीखेन नानक्या मोठे से भाई भेन, तरुण मंडळी, तरुण पिढी से आपण आताणी ये कार्यक्रमेर एक रूपरेषार शोभा बढाताणी आपणे समाजेर एकजुटी दिकाळा आणि वो कार्यक्रमेर माई सहभागी व्हा। असे तरेर समाजेन एक नम्र निवेदन करताणी मार मध्ये शब्द बंद करू छूं। जय सेवालाल, जय सामंत दादा, जय रामराव महाराज, जय प्रेमदास महाराज, जय गुरु ज्योतिराम महाराज।